श्री गणेशाय नमः। अथ कालभैरवाष्टकं स्तोत्रम्। यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं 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 संहारमूर्ति शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोर्ध्वरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटितनुं तीक्ष्णदंष्ट्राकरालं गं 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 घोष घोषं गग गग घटितं घर्घरं घोरनादं कं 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 कालपाशं धृक धृक धृकितं ज्वलितं कामदेहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं ल ल ल ल ललितं दीर्घजिह्वाकरालं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नत जनसदयं ब्रह्मपारं परं तं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवननिलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलित्वा चल चल चलितं चालितं भूमिचक्रं मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमूल लकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनाथं किलितं बालकेलिप्रधानम् अं अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं खं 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 खड्गभेदं विषयमृतमयं कालकालं करालं क्षं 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 क्षिप्रवेगं दह दह दहनं तप्तसन्दीप्यमानं हौं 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 हौंकारनादं प्रकटितगहं हनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धयोगं सकलगुणमुखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐं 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 ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हपितकहलं मुक्तयोगाट्टहासं धं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं टं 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 टङ्कारनादं त्रिदशलटलटं कामवर्गापहारं भ्रूं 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 भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् इत्येवं कामयुक्तं प्रपठति नियतं भैरवाष्टकं यो निर्विघ्नं दुःखनाशं सुरभयहरणं डाकिनी शाकिनीनां नश्येति द्विध्याघ्रसर्पो हुतव सलिले राज्यसंसस्य शून्यं सर्वा नश्यन्ति दूरं विपदैति भृङ्गचित्तनात् सर्वसिद्धिं भैरवाष्टकमिदं षण्मासं य पठेन्नरा स याति परमं स्थानं यत्र देवो महेश्वरा सिन्दूरारुणगात्रं च सर्वतत्त्वविवर्जितं मुकुटाग्रधरं देवं भैरवं प्रणम्यामः इति शिवम्। श्री गणेशाय नमः। अथ कालभैरवाष्टकं स्तोत्रम्। यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं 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 संहारमूर्ति शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोर्ध्वरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटितनुं तीक्ष्णदंष्ट्राकरालं गं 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 घोष घोषं गग गग घटितं घर्घरं घोरनादं कं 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 कालपाशं धृक धृक धृकितं ज्वलितं कामदेहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं ल ल ल ल ललितं दीर्घजिह्वाकरालं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं
ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नत जनसदयं ब्रह्मपारं परं तं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवननिलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलित्वा चल चल चलितं चालितं भूमिचक्रं मम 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मम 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 महान्तं कुलमूल लकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनाथं किलितं बालकेलिप्रधानम् अम् अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं खं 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 खड्गभेदं विषयमृतमयं कालकालं करालं क्षं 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 क्षिप्रवेगं दह दह दहनं तप्तसन्दीप्यमानं हौं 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 हौंकारनादं प्रकटितगहं हनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धयोगं सकलगुणमुखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐं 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 ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हपीतकहलं मुक्तयोगाट्टहासं धं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं टं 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 टङ्कारनादं त्रिदशलटलटं कामवर्गापहारं भ्रूं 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 भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् इत्येवं कामयुक्तं प्रपठति नियतं भैरवाष्टकं यो निर्विघ्नं दुःखनाशं सुरभयहरणं डाकिनी शाकिनीनां नश्येति द्विध्याघ्रसर्पो हुतव सलिले राज्यसंसस्य शून्यं सर्वा नश्यन्ति दूरं विपदैति भृङ्गचित्तनात् सर्वसिद्धिं भैरवाष्टकमिदं षण्मासं य पठेन्नरा स याति परमं स्थानं यत्र देवो महेश्वरा सिन्दूरारुणगात्रं च सर्वतत्त्वविवर्जितं मुकुटाग्रधरं देवं भैरवं प्रणम्यामः इति शिवम्। श्री गणेशाय नमः। अथ कालभैरवाष्टकं स्तोत्रम् यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं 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 संहारमूर्ति शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोर्ध्वरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटितनुं तीक्ष्णदंष्ट्राकरालं गं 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 घोषघोषं गग गग घटितं घर्घरं घोरनादं कं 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 कालपाशं धृक् धृक् धृकितं ज्वलितं कामदेहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं ल ल ल ल ललितं दीर्घजिह्वाकरालं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नत जनसदयं ब्रह्मपारं परं तं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवननिलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलित्वा चल चल चलितं चालितं भूमिचक्रं मम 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मम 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 महान्तं कुलमूल लकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनाथं किलितं बालकेलिप्रधानम् अम् अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं खं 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 खड्गभेदं विषयमृतमयं कालकालं करालं क्षं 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 क्षिप्रवेगं दह दह
दहदहनं तप्तसन्दीप्यमानं हौं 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 होंकारनादं प्रकटितगहं हनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धयोगं सकलगुणमुखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐं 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 ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हपीतकहलं मुक्तयोगाट्टहासं धं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं टं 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 टङ्कारनादं त्रिदशलटलटं कामवर्गापहारं भ्रूं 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 भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् इत्येवं कामयुक्तं प्रपठति नियतं भैरवाष्टकं यो निर्विघ्नं दुःखनाशं सुरभयहरणं डाकिनी शाकिनीनां नश्येति द्विध्याघ्रसर्पो हुतव सलिले राज्यसंसस्य शून्यं सर्वा नश्यन्ति दूरं विपदैति भृङ्ग चित्तनात् सर्वसिद्धिं भैरवाष्टकमिदं षण्मासं य पठेन्नरा स याति परमं स्थानं यत्र देवो महेश्वरा सिन्दूरारुणगात्रं च सर्वतत्त्वविवर्जितं मुकुटाग्रधरं देवं भैरवं प्रणम्यामः इति शिवम्। श्री गणेशाय नमः। अथ कालभैरवाष्टकं स्तोत्रम् यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं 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 संहारमूर्ति शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोर्ध्वरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटितनुं तीक्ष्णदंष्ट्राकरालं गं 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 घोषघोषं गग गग घटितं घर्घरं घोरनादं कं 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 कालपाशं धृक् धृक् धृकितं ज्वलितं कामदेहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं ल ल ल ल ललितं दीर्घजिह्वाकरालं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नत जनसदयं ब्रह्मपारं परं तं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवननिलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलित्वा चल चल चलितं चालितं भूमिचक्रं मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमूलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनाथं किलितं बालकेलिप्रधानम् अं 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 अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं खं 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 खड्गभेदं विषयमृतमयं कालकालं करालं क्षं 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 क्षिप्रवेगं दह दह दहनं तप्तसन्दीप्यमानं हौं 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 होंकारनादं प्रकटितगहं हनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धयोगं सकलगुणमुखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐं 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 ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हपीतकहलं मुक्तयोगाट्टहासं धं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं टं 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 टङ्कारनादं त्रिदशलटलटं कामवर्गापहारं भ्रूं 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 भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् इत्येवं कामयुक्तं प्रपठति नियतं भैरवाष्टकं यो निर्विघ्नं दुःखनाशं सुरभयहरणं डाकिनी शाकिनीनां नश्येति द्विध्याघ्रसर्पो
हुतव सलिले राज्यसंसस्य शून्यं सर्वा नश्यन्ति दूरं विपदति भृङ्ग चित्तनात् सर्वसिद्धिं भैरवस्याष्टकमिदं षण्मासं य पठेन्नरा स याति परमं स्थानं यत्र देवो महेश्वरा सिन्दूरारुणगात्रं च सर्वतत्त्वविवर्जितं मुकुटाग्रधरं देवं भैरवं प्रणम्यामः इति शिवम्। श्री गणेशाय नमः। अथ कालभैरवाष्टकं स्तोत्रम्। यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं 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 संहारमूर्ति शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोर्ध्वरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटितनुं तीक्ष्णदंष्ट्राकरालं गं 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 घोषघोषं गग गग घटितं घर्घरं घोरनादं कं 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 कालपाशं धृक् धृक् धृकितं ज्वलितं कामदेहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं ल ल ल ल ललितं दीर्घजिह्वाकरालं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नत जनसदयं ब्रह्मपारं परं तं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवननिलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलित्वा चल चल चलितं चालितं भूमिचक्रं मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमूलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनाथं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रधानम् अं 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 अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं खं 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 खड्गभेदं विषयमृतमयं कालकालं करालं क्षं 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 क्षिप्रवेगं दह दह दहनं तप्तसन्दीप्यमानं हौं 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 हौंकारनादं प्रकटितगहं हनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धयोगं सकलगुणमुखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐं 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 ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हपीतकहलं मुक्तयोगाट्टहासं धं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं टं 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 टङ्कारनादं त्रिदशलटलटं कामवर्गापहारं भ्रूं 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 भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् इत्येवं कामयुक्तं प्रपठति नियतं भैरवाष्टकं यो निर्विघ्नं दुःखनाशं सुरभयहरणं डाकिनी शाकिनीनां नश्येति द्विध्याघ्रसर्पो हुतव सलिले राज्यसंसस्य शून्यं सर्वा नश्यन्ति दूरं विपदति भृङ्ग चित्तनात् सर्वसिद्धिं भैरवस्याष्टकमिदं षण्मासं य पठेन्नरा स याति परमं स्थानं यत्र देवो महेश्वरा सिन्दूरारुणगात्रं च सर्वतत्त्वविवर्जितं मुकुटाग्रधरं देवं भैरवं प्रणम्यामः इति शिवम्। श्री गणेशाय नमः। अथ कालभैरवाष्टकं स्तोत्रम्। यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं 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 संहारमूर्ति शिरमुकुटजटाशेखरं
चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोर्ध्वरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटितनुं तीक्ष्णदंष्ट्राकरालं गं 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 घोषघोषं गग गग घटितं घर्घरं घोरनादं कं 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 कालपाशं धृक् धृक् धृकितं ज्वलितं कामदेहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं ल ल ल ल ललितं दीर्घजिह्वाकरालं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नत जनसदयं ब्रह्मपारं परं तं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवननिलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलित्वा चल चल चलितं चालितं भूमिचक्रं मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महन्तं कुलमूल लकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनाथं किलितं बालकेलिप्रधानम् अं अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं खं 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 खड्गभेदं विषयमृतमयं कालकालं करालं क्षं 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 क्षिप्रवेगं दह दह दहनं तप्तसन्दीप्यमानं हौं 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 हौंकारनादं प्रकटितगहं हनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धयोगं सकलगुणमुखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐं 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 ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हपीतकहलं मुक्तयोगाट्टहासं धं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं टं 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 टङ्कारनादं त्रिदशलटलटं कामवर्गापहारं भ्रूं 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 भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् इत्येवं कामयुक्तं प्रपठति नियतं भैरवाष्टकं यो निर्विघ्नं दुःखनाशं सुरभयहरणं डाकिनी शाकिनीनां नश्येति द्विध्याघ्रसर्पो हुतव सलिले राज्यसंसस्य शून्यं सर्वा नश्यन्ति दूरं विपदैति भृङ्गचित्तनात् सर्वसिद्धिं भैरवाष्टकमिदं षण्मासं य पठेन्नरा स याति परमं स्थानं यत्र देवो महेश्वरा सिन्दूरारुणगात्रं च सर्वतत्त्वविवर्जितं मुकुटाग्रधरं देवं भैरवं प्रणम्यामः इति शिवम्। श्री गणेशाय नमः। अथ कालभैरवाष्टकं स्तोत्रम् यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं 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 संहारमूर्ति शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोर्ध्वरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटितनुं तीक्ष्णदंष्ट्राकरालं गं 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 घोषघोषं गग गग घटितं घर्घरं घोरनादं कं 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 कालपाशं धृक् धृक् धृकितं ज्वलितं कामदेहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं ल ल ल ल ललितं दीर्घजिह्वाकरालं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नत जनसदयं ब्रह्मपारं परं तं खं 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 खड्गहस्तं त्रिभुवननिलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलित्वा चल चल चलितं चालितं भूमिचक्रं मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं
शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं लकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनाथं किलितं बालकेलिप्रधानम् अम् अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं खं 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 खड्गभेदं विषयमृतमयं कालकालं करालं क्षं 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 क्षिप्रवेगं दह दह दहनं तप्तसन्दीप्यमानं हौं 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 हौंकारनादं प्रकटितगहं हनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धयोगं सकलगुणमुखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐं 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 ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हपीतकहलं मुक्तयोगाट्टहासं धं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं टं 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 टङ्कारनादं त्रिदशलटलटं कामवर्गापहारं भ्रूं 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 भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् इत्येवं कामयुक्तं प्रपठति नियतं भैरवाष्टकं यो निर्विघ्नं दुःखनाशं सुरभयहरणं डाकिनी शाकिनीनां नश्येति द्विध्याघ्रसर्पो हुतव सलिले राज्यसंसस्य शून्यं सर्वा नश्यन्ति दूरं विपदैति भृङ्गचित्तनात् सर्वसिद्धिं भैरवाष्टकमिदं षण्मासं य पठेन्नरा स याति परमं स्थानं यत्र देवो महेश्वरा सिन्दूरारुणगात्रं च सर्वतत्त्वविवर्जितं मुकुटाग्रधरं देवं भैरवं प्रणम्यामः इति शिवम्।